कृपया हमारे चैनल को सब्सक्राइब करें और नोटिफिकेशन पाने के लिए बेल आइकॉन के बटन को क्लिक करें। नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज आए हन हमन ह जंगल घूमे बर। इहाँ 3-4 दिन तक रहना हे हमन ला। जैसे कि आप मन भाई के वीडियो में देखे रहे हो कि वो ह जंगल में रहे के तरीका बताथे, आज हमन बताबोन कि डोंगरी मन में कैसे जिया जाथे। देख सकत हो पूरा यहाँ ती, पूरा ये डोंगरी, ये देख सकत हो, पूरा एकदम पानी झड़ी के मौसम हवे, पूरा डोंगरी हे, ये पूरा जंगल जंगल। त आज हमन आप मन ला सिखाबोन कि जंगल में कैसे जिए जा सकत हे। तो आओ शुरू करथन हमर सफर ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो देख सकत हो आपो मन ह जंगल से कैसे निकले जाथे, झाड़ी वाड़ी में फंस जाए ले। तो आओ देखथन जंगल में काय काय जानवर हावे हमर गांव के जंगल में। तो वही दे मोला दिखत हावे एक ठे काय लटकत हे। आओ आओ देखथन, देखथन, देखथन। जी हाँ, एदे लटके हावे तेला कथे चमगिदरी। ये ह पेड़ में उल्टा होके लटकथे। कोन जानी हागत हुगात होही कते डहर गिरथे। जी हाँ संगवारी हो, आप मन देखे हो, अभी हमन देखेन चमगिदड़ी। हालांकि आमतौर पे दिन मान नहीं दिखे चमगिदड़ी ह, लेकिन कैसे कैसे आज दिन मान दिख गे, किस्मत रहिस होही पगला। आओ, आप मन ला उ देखाथन जंगल के नजारा, अउ का का इहाँ जानवर आनवर हवय तेला। इहाँ कुछु, अउ कुछु। वही दे, मोला दिख गे कोलिहा। वो दे कोलिहा। आप मन जानत हो कोलिहा काला कथे? आओ आप मन ला देखाथन। जी हाँ, ये दे करा लुकाय हवे कोलिहा। ओला चुपचाप देखथन दादा, चाप चुबी दिही त। ओई देख। चल दादा, भागथन, एकरा ज्यादा बेरा रहना ठीक नहीं है। आओ संगवारी हो, आगे बढ़थन। अभी हमन ह देखेन एक ठन कोलिहा अउ एक ठन वो चमगिदरी। तो चलथन आगे, अउ हो सकथे अउ कहीं कुछ दिखे मिल जाए। ये बहुत बड़े काफी चट्टान हवे। ये तो काकर कपड़ा घलो परे। कोई झन बताओ, डाल लेता हूँ। कोई झन बताओ। त वही दे मोला काय लागथे, भालू हे, भालू। त जब भी आप मन ह जंगल में इसे भालू देखाओ, एक उपाय करहू। सबसे पहली, सबले पहली भालू के तीर में जाना है अउ भालू ला ई कहिके दांत दिखाना है। जब भालू हाँ करे, पल्ला भागना है ओकर बाद। आओ देखथन भलवा। जी हाँ संगवारी हो, आप मन देख सकत हो, एला कथे भलवा। एला सबले पहली दांत दिखाना है। जब इसने दांत दिखाए तो भागना है। तो जी हाँ संगवारी हो, आप मन देखे हो अभी हमन हा एक ठन चमगिदड़ी देखेन, एक ठन भलवा देखेन अउ एक ठन कोलिहा देखेन। त आओ आज के हमर कुछ खाए पिए के जुगाड़ करथन, आ जाओ संग में। देख चलथन कुछ कहीं मिली। जी हाँ, ये पान ला देख सकत हो आप मन ह, ये पान ला ऊपर खात घलो। आ जाओ, आगे चलथन। संगवारी हो, हमर गांव के जंगल में मिलथे एक ठन कांदा, जो उसनाए रथे, ते जमीन के भीतरी मिलथे। आओ, आप मन ला देखाथन, हम कोड़ के निकालबोन। आओ, देखो। करे सीखते ही एको ठन कांदा नहीं मिली। कांदा ल धर डरे। तो देखे संगवारी हो, कांदा कोड़े के चक्कर में कांदा ल धर डरे। अब सुने रहेन हमन, हमर पुरखा मन ह कंदमूल ला खाए, कंदमूल तो मिलिस नहीं, कांदा ल धर डरे। आओ पाना पतई घलो खाए कथे, आओ एक आध ठन पाना पतई खोजथन, खाए पिए मिल जाए तो साले। दे बने पान असन दिखत हे। जी हाँ संगवारी हो, एला कथे बंगला पान। ये पान ला हमन ह एकदम एमे चूना कट्ठा फिलहाल अभी मिले नहीं, माटी कोटी लगा के खा सकत हन। आप मन जंगल में आए ले पान टोर के खाए ल झन हिचकिचाहू। ओती कर भाई कैमरा ल, ओती कर। त संगवारी हो, आज तो हमन खाना वाना खा डरेन। कहाँ ल खाना खाबे साले, पाना पतई का दिन बीतत हे। हाँ, त अब सांझ होने वाला हवे, सांझ के कुंदरा उंदरा बनाना चाहिए, अपन सूते उते के व्यवस्था करना चाहिए। त आओ, हमर सूते उते के जुगाड़ करथन। आओ संग में। ये जगह मोला काफी अच्छा लगत हे, ऊंचा हवे, काबर अमलेश भाई पिछले दारी बनाए रहिस हे भैया, माचा में सांप वाप चढ़ गे रहिस हे, हम उसने रिस्क विस्क नहीं लेना, ऊपर में बनाबो नहीं है सुबह। काय ला बिछाओ, काहीं लाने नहीं, साले पाना पतई बिछा के सुतबो। जी हाँ संगवारी हो, तो अब हो गए हमर सुते के बेरा। दसना उसना तो लाने नहीं हो साले ला यहाँ का। हाँ, तो मोला दिख गे दे पाना। आप मन जब भी जंगल झाड़ी आए रहो, कहूँ फंस गए हो, अउ सुते उते बर दसना वसना नी धरे हो, त ए पाना बहुत काम आथे। एला ओढ़त घलो बनथे अउ बिछा के सुतत घलो बनथे। तो जब भी जंगल आहू, गोदरी ओदरी, कम्बल अम्बल नी धर रहू, त इसने पाना ला बिछा के सुत जाहू ओढ़ के। जी हाँ संगवारी हो, एदे मैं टोर डरे पाना पतई। अब हमर सुते के व्यवस्था ल करथन, बिस्तर उस्तर बिछाथन दादा। ये दे मोर बिस्तर तैयार होवत दादा, ये दे बिछावत हन, ये दे बड़े बड़े पाना पतई ला। ये दे चिरा गे मोर बिस्तर। देख ताक के संगवारी हो, इसने चिरहा चारहा पाना मन ला झन डारहू। ओकर ऊपर मा कहीं कुछ तोप दू, कहीं कुछ खुसरे के डर रहते भैया। ये दे, यहू ला हे कर लो। अब एक दू ठन ओढ़े बर बचा डरे हूँ। तब हमर सुते के व्यवस्था कर डरे हन संगवारी हो। अब हमर कल बिहनिया के नाश्ता के व्यवस्था ल करथन। अमलेश भाई अपन वीडियो में बताए रहिस हे कि दबका फांदा एक पथरा रथे, वो ऐसे टेकनी देखा के ओला फांदा खेले जाथे, जेमा बिहंचे तक कहीं न कुछ फंसी जाए रथे। तो चलो हम मन फांदा खेलथन। जी हाँ संगवारी हो, ये दे मैं खेले जात हूँ दबका फांदा, ताकि हमर बिहनिया खाना पीना के जुगाड़ हो जाए। ये एला ऐसे करथे, मैं ये नानचुन पथरा ला ऐसे की राखथे, ये दे कुछ कहीं डार दे रे भाई, कुछ जेला खाना रही खाही, नहीं खाना रही मत खा साले, ओकरा ऐसे ऐसे। ये दे इसने डार देथे। मैं बड़े पथरा एकर बर नहीं लगा संगवारी हो, कहूँ नानचुन कहीं कुछ फंसी साले, चपका के मर गई साले, कहाँ गई। चलो ठीक है, चलथन संगवारी हो सुते बर, आ जाओ। तो चलो संगवारी हो, हमर फांदा घलो खेला गए, हमर बिस्तर घलो बिछ गए हे, देख सकत हो आप मन ह, बहुत अच्छा बिस्तर बनाए हूँ आज मैं ह। तो अब हो गए हे रात, बहुत होने वाला है, शाम हो गए हे, अब रात होने वाला हवे। तो रात होए के पहली सूत जाथन। तो गुड नाइट, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ओढ़ के सुतथन भैया। नींद खुल गई तब आ गया, तो नहीं तभी उड़ल जा रहा था, कांदल था, डर रहे थे, बेंदरा चाप दे रहे थे। ए दई भूसड़ी चाप दिस। त आओ संगवारी हो, चलथन, सुबेरे हो गए, हमन फांदा लगाए रहेन, तेल देखे चलथन। आ चलो, कुछ न कुछ फंसे ही डाले ओकरे। तो चलो संगवारी हो, चलथन, हमर फांदा में आज कुछ न कुछ फंसे हुई, खा जुगाड़ है ये फांदा। जी हाँ, तो आप मन देख सकत हो, फांदा इसे दब चुके हैं, कुछ ना कुछ एकर अंदर जरूर। एकर अंदर मरे एक ठा चांटी, ज्यादा कुछ तो नहीं है, ऊँट के मुंह में जीरा बराबर। एला खा के मैं हाँ दिन भर तो नहीं बोल सकों, थोड़ा देर तक रह सकता हूँ। अम्मट लागत साले के रही सिक दई। तो आओ संगवारी हो, चलथन। मोला का दिखत हे? लागथे जंगल के रहवइया आदिवासी मन हरे, आदि मानव मन। आओ मिल के ओकर मन से बातचीत करथन। मोर बहुत ही सौभाग्य है, जंगल में काछू कहीं मिल जात। आओ चलथन। जंगल में भूसड़ी अबर जावत हे, करे सिक दई। तो जी हाँ, आओ चलथन, अब पूछथन एमन ला कि एमन ह करत का हे आखिर। देख सकत हो आपो मन ह, एमन ह डारा पाना मन ला हलावत हे। तो आओ पूछथन, बीच में खड़े हे ते लागथे उकर मन के मुखिया हे। आओ पूछथन, भैया थोड़ा जगह दे दो। आओ पूछथन, तो आप मन ह जंगल में कब से रहत हो? यहाँ का हुलूक। तो आप मन सब झन नीचे रहथो? यहाँ का हुई? आप मन का का खाथो जी? नहाथो? घूमथो? टूरी पटाथो? आप मन देख सकत हो संगवारी हो, एमन हुलू लुलू खाथे, हुलू लुलू नहाथे अउ हुलू लुलू जीथे। अब एमन ला एक चीज अउ पूछना है मोला, आप मन ह मांस मछली खाथो? रुको, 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 कुछ ला दे। दारू पीथो? वही तुम्हारा आइटम बना दे। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, अभी हमन मिले रहे हुलू लुलू आदिवासी मन संग, जे मन साले मन मुहिल का धर करी। अमलेश भाई के आइडियल में बांचे हो, ओमन ला दारू दे हो, तुहर आइटम आत कि के हो, और उहर पल्ला भागे हो। तो आ जाओ संगवारी हो, अब यहाँ ले जान बचा के अब हमन ला घर निकलना है। काबर 2-3 दिन हो गए भैया, घर के मन घलो खोजत हे यार। अब हमन ला रास्ता खोजना हवे। ये आप मन देख सकत हो, एती जिहाँ जिहाँ देखू, पूरा जंगले जंगल हवे। बिजली के तार लटके हे, तेन झन देखाना होला एती लगन। यहाँ जिहाँ भी देख सकत हो, ओती घलो देख सकत हो, पूरा डोंगरी डोंगरी हवे। और आप मन ला अब घर जाना है, देती रास्ता होही, नहीं तो नेती रास्ता होही। रुको, समय देखन दे, 5 बजने वाला हवे। तो अब हमन चलथन घर तरफ। मैं देती ला रहे, मोला सुरता है। चलथन संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, हमन ये छोटे छोटे लइका मन ला मिलके एक छोटे से प्रयास करे हन, वीडियो बनाए हन। तो कहीं कहीं से कॉपी ले हन। तो आप मन ला अगर पसंद आही तो लाइक करो, चैनल ला सब्सक्राइब करो, शेयर जरूर करो, अउ कमेंट में बताओ कि कैसे। हालांकि मोला पता है कमेंट में का का आही, और प्रयास करो, अच्छा से नहीं बने हैं। लेकिन संगवारी हो, मैं बहुत झन मन के कमेंट ला देखथों कि निराशाजनक ज्यादा रथे। हमन अब सब नया कलाकार हन, ये छोटे छोटे लइका मन सब अभी सीखत हे, मैं खुद अभी सीखत हवं। तो हमर मन के सहयोग करो, सपोर्ट करो और हौसला बढ़ाए के कोशिश करे करो। आप मन नकारात्मक कमेंट करथो, ओकर वजह से हमर मन के जो हौसला है थोड़ा से कमजोर होथे संगवारी हो, तो हौसला ला बुलंद करे के प्रयास करो। एक छत्तीसगढ़िया ही छत्तीसगढ़िया कलाकार ला समझथे। तो लाइक करो, शेयर करो और चैनल ला सब्सक्राइब करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय राम, जय राम, जय राम। घर जाबो, गाड़ी दे तो इस साले तुम्हारा ऐसी चाहिए। टाटा करो रे, टाटा करो, टाटा। जय राम, जय राम, जय राम। जय राम, जय राम, जय राम।